माता सेती मोठ याडी छ। ये रामना नावा छेनी, पण हमारा एक डोकरा किदम के बोलो छ। धरती तो पर अमर नहीं र कोए, धरती तो पर। के बोले छेनी? धरती बिना जगेम अमर कोई छेनी। से नाश छ, ब्रह्मरो, विष्णुरो, शंकररो, पार्वतीरो, महादेवरो, दत्तात्रेयरो, हनुमानरो, सीतारो, सावित्रीरो, जो ई शरीर छ जना महाराज को शरीर नाश वच। बस भगवान रो छ, भगवान बापरो। ये शरीरेन आयुष्य छ, ये मर्यादा छ। फक्त एक धरती माता नाश वेनी। आणि धरती माता जो जन्म लिरे छ, आणि आचे कार्य करन गे छ, ओरोज फळ धरती माता सवयीन ख्याल करो। धरती माता सेन गल्ली, सेन वाला न की। पण ये धरती माता जन्म लेन जो कार्य करन चलो जाव छ, वो माता धरती मातान गलाईनी, वलाईनी, चबाईनी, और दात भी काम करेनी। ओन एक फळ कच न, ओन कच कीर्तिरो फळ। समझ लो? जो चले गए सेवा भाया, जेता भाया, रामराव महाराज, ए पुरती पान रेन चले गए तो उंदुर कीर्ति मेल गए छो, वो तो चले गए। उंदुर कार्य मेल गए तारे। अन ओ कार्य पर पाऊल देन चालारो काम जो करतो ये ओर उद्धार वच। फक्त सेवा भाया केतीज वेनी, रामराव बापूस केती वेनी। रामराव बापू कुणसे प्रकारे वागतानी गो, वो पर आपण पाऊल देन चालिया तो आपण खरे भक्त हो। नकर सेवालाल महाराज की जय। कसे ना काटर पिये ना? बुमला मंत्री खाए ना? सेवालाल महाराज की जय केतो सेवा भाया श्री को रेवण लागी रो ना? केल्याने होत असते, केले पाहिजे। ईज वात कळरी कोनी, ई जेन कळगो, जेन मळगो। अबे लोक सुंदर कोई उपदेश किदे, मी भवानी चिंतन करू छूं, अन थोडेसे जास्त काय लेवा लोक सावाशे प्रकारे रो, वही मर्यादा रो कार्यक्रम 72 रनिंग छे, कितने हजार छे, तमारो आशीर्वाद छे, करता बरका रो छूं, मन क्या दुआ खातू रही छे। दुआ सेती मोर दवा छे। म समाजेर दुआ खरोच करन बसतो रोज दुसरं काय। नामदेर पुरतीर मोल, सेवालाल नामदेर पुरतीर मोल, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, भीमारो बेटा याडी धर्मनीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्मनीरो बाळ, नित्य नेम भजेवाळेरो काटुको छ काळ। सद्गुरुनाथ महाराज, सेवालाल महाराज, तपस्वी रामराव महाराज, गुरुदेव जयसिंग महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक। तोन तो हाक मारू वीणावाळी मा होवे। तोन हाक मारू सगुणा मा। सेवा आयो तारे घर पावणा। बापू आयो सेरे घर पावणा। एवो न कुणसो पाणी परायची रे हो रे। ए टिकावती मा। ए न हाक मारू समाजेरी मा। आया, आया, यो, तारे घर पावणा। एवो न कुणसो दारू परायची रे हो रे। दारू पिये नी। ए वीणावाळी मा। तमने जमत नवल नी काय? करायची रे। बोलायचे। ए भरोसेरी मा। कोईतरी कवी मारसरी गाय। सगुणा मावेली केन गाय हो। मर्यामा कोनी को, मर्यामा आपण केरे छा। गायवाळो बुद्धिवान र, विचारीवंत र। सगुणाच केन गाय हो, मर्यामा कोनी को, मर्यामा आपण केरे छा। सगुणा म्हणजे दिखावटी मूर्ती। ख्याल में काढो। जना महाराज भरायची बात को। किंमत क्या लागो? भजनेर लाईट लागे जेन किंमत वच। भजन जना मातेम बेसतो हुई वोन किंमत वच लागो। कोईतरी कवी गायो, सगुणा मावेली म्हणजे दिखावटी मूर्ती। ये रोज वर्णन किदो। आणि एम केला वो सेवक पामणो आय छे। ओर ओळख छेनी आपणे। आय तो पामणो। राजारे मारे शरीर में। चलो गो जेन 12 दन वेगे। पामणो आय तो चलो गो जेन 12 दन वेगे। आपणे माई पामणो आय छे, वो एक दन जावो छे। वो पामणेन काई खरायची खरा, ओन काई परायची परा। हनु गायो। मालम छे? खरारे छु काई? माईर पामणेन खरारे छु काई? के दिखावतीन खरारे छो? दिखावतीन खरा लटकर मिले छे, मायरो भूपड़ो रो विचार। खदोस का मायरो? रामराव महाराज दिखावतीन कोनी खरायो। न दिखावतीन खरायो। तो 72 87 वर्ष तो मालम छे। न भजिया, न गुंदी, न पापड़, न चिवडा, न पोळी, न पातळी, न जाडी, न हळद, न मसालो, न तेल, न खोडी, जकोण माटी 87 वर्ष बचे छे। ई बुमला, बंदरी, बायलर, बोटी, गंधळा, गंधळा खाऊ, गंधळा। 50-60 वर्ष म्हणून चालू। मालम छे? आणि काहीच कोनी खातो, 72 87 वर्ष बचस। केन खरायो मालम छे? कुडीन कोनी खरायो। ए कुडीन जो पामणा आय तो पामणेन खाणो खरायो। ओन दारू परायो। ओन पाणी परायो। 17वी जून का पाणी परायो। पेला पियो हरि नाम का, आंखियां करो लाल। असन हालचाल करे कोनी दिनो। करतानी 87 वर्ष ब्रह्मचारी वेन कलियुगे में हिरो बहादुर। मालम छे? वर्षारू मायरेन खाणो खरावणो लागे छे रे। म मायरेन खाणो खरावस कर बात्रे रली गाठ बेलूस। मायरेन खरारो छू। ये बारे दिखावतार कोनी, ये शरीरेन कोनी। मायरेन खरारोस करून 72 गाठ लिदो छून बरकाज रो छू। दोई किडनी फेल छे मारी। तमे देखे रे बार गाडी रिपोर्ट प्रभाती को 5, 5.5 पे किडनी छे मारी। तरी मन बरकाज गाडी रो छू। अन तीन तीन पाणी वाळा गोदडी पडे रेस, बळबळ हांग रेस। हावा, ओंदुर हांगणी सदरे कोनी देरी। अन मग पाच पाणी वाळो बुमडी मार रो। बस केरू कृपा छो। ओर केगो छू, बेटा चिंता मत करेस। तो टिकाऊ छू म। तू बापू नगारा वाजा मेलो छी। पण नगारा मत छोडेस। बापू किडनी छे काई वेंदो ना, किडनी बिडनी काई वेंदे नी। वो ना, हले कोनी चाले कोनी, होतच पड रे, होतच पड रे। ई शक्ती छे सतीर माई, ई शक्तीच पतीर।